ॻोठ हाजी आदम आरिसर खां असांजो प्यारो दोस्त अब्दुल गफ़ार आरिसर लिखे थो। रात तुंहिंजे उभारे निहारण छॾिया, गुल समूरा विसारे बहारुनि छॾिया। धूड़ हुआ ओचितो ख्वाब होली थिया, रंग एॾा त तुंहिंजे खुमारनि छॾिया। पेर छोलियुनि सां तुंहिंजा पुसिया दिलि रुबिया, हौश पंहिंजा विञाए किनारनि छॾिया। ताब आरस जे आकाश लोॾे छॾियो, नेण पंहिंजा झुकाए सितारनि छॾिया। अॼु बि पोपट हैरान उते था रहनि, जिते हथ तुंहिंजे हुआ इशारनि छॾिया। वास वारनि जो आहे या चंबेली टिड़ी, चंग लाहे चपनि तां धनारनि छॾिया। रात तुंहिंजे उभारे निहारनि छॾिया, गुल समूरा विसारे बहारुनि छॾिया। अब्दुल गफ़ार आरिसर साहब, वॾी महिरबानी, तमामु बहितरीनु इंतख़ाब।